हे गे कोइली, हे गे चालिए, हे गे भेलियई। हे गे जइबै केंदुली के गे, हे गे बा बचिया। हाँ गुरु बाबा। या पोपी के सीमान पर एक मन है कोली की 12 बरस के बटिया बन केंदली के चल। हाँ गुरु बाबा। तो सार मन कोली गई होई छै कि ये पोपी के सीमान पर बैठ के देखिए ये पोपी नगरी से कोई रुसल के मौसम आवे या कि नहीं आवे। ए गये काहू। जाओ। हे गे कोइली एका, हे गे धापा। हे गे धापियाई गे सोहादरी। धापगे दोसा। जाओ। हाँ गुरु बाबा। आज दोनों आदमी ई पोपी के सीमान पर थोड़े देर बैठ के कोली पोपी के सीमान पर आराम कर ले। ओकर बाद 12 वर्ष के बटिया बन के मिली के छेल जो जे देख लेबे पोपी नगरी से कियो बाबू भैया माँ बहन से ये पोपी के सीमान पर अपना दोनों आदमी के देखबे लौटावे के लिए आवे कि नहीं आवे के चरई आगे कारण गे कोल करलया रामा गे। हे गे कोल गे चराइया आह जय हो। हे गे काल पॉपी केसी मन पागे हे या। हे गे कोइली, हे गे कारमई, गया रामुआ। हे गे करबै गोपी के गे, यम गे सीमा। कोली या कोली पॉपी के सीमान पर चलो दोनों करे आराम कर लिए। आज के दिन कोली पॉपी के सीमान पर आराम कर लेवे। अरे दोनों मूर्ति पॉपी नगरी के भित्त बन समाज के देखबे कि कोई आवैया कि नहीं आवैया। आगे तारा भैया रामा कोहली गए। आत पापी पुरसी मन पर गए। आकार भैया रामा। हेलो हेलो अकोली गे चराइया करबै गे कॉफी के गैसी। कोली चल चल ये पोपी के सीमान पर बैस के आराम करिए कोली। कोली हाँ गुरु बाबा। चल चल कोली पोपी के सीमान पर आराम के लिए ओकर बाद 12 वर्ष की बटिया बन के नीली ठीक छे गुरु बाबा, चलियो। आहो कारी यही। करबई गे। पोपी के गे यम गे। आ देख लियो ज्योति महाराज के आ पोपीपुर से निकाल लिए 12 बरस कल्ली वनवास की। आए पोपी के सीमान पर जाकर, आए पोपी के सीमान पर जाके आशा ही आ रहल छे कि हमरा को रूसल के तो दोसर आबै या पोपीपुर नगर से कि नहीं। आई अबला पोपीपुर में लाली सेज पलंग पर सुतलिया। आई अबला के जाके सपना जगा देने छे, हे अभागल, हे अभागल, तोरा पुनितपुर से अभागल दुरागमन कराई के पोपीपुर में देलक। पोपी में दिलकै। हाँ, हे अभागल, अभागल, कोरियो स्वामी तोहर रहा अभागल, तोहर सीत के सिंदूर बचल रहा। अभागल, जा तू तोहर स्वामी पोपी के सीमान पर तोहर आशा ही आ रहल छ, जा तू स्वामी के तू घुरा के ले आब। अभागल, हे हो महावीर जी। हाँ बाबा। चलू चलू आई पोपीपुर नगर। पोपी जेबै। हाँ, अब लाल लाली सेज पलंग पर सुतलिया। बाबा यो। हाँ महावीर जी। यहाँ पहले चलाबै छी, हमरा पीछा आबै ले दै छियै एक बेर नहीं भैया। महावीर जी। आया बाबा। चलू यार पोपीपुर। पोपी जेबै। हाँ, सती अबला लाली सेज पलंग पर सुतलिया। लाली सेज पर सुतल छै। हाँ, ओकरा ज्योति महाराज छोड़ के पोपी के सीमान पर ओकर आशा ही आ रहल ये। कतऽ ही आ रहल ये? पोपी के सीमान पर चलू। वएह नहीं अब बाबा जे कुत्ता हुला देलकै रहे। हाँ, जे पत्ता हो। मारिए तोरी के फेर जब बतैयो। महावीर जी। बाबा हो। हमरा तो क्रोध से महावीर जी। क्रोध तऽ हमरो छै। कि जे आदमी कुत्ता भेला चप्पा मार के दुआर से भगा देलकै। हाँ हाँ, भगा देलकै रे ने। आवे आदमी के देख लियो पोपी के सीमान पर आशा ही आबैया कि हमर हमर अबला देखिए घुरबै ले आबैया पोपी के सीमान पर कि नहीं। की कहै छै? कि अबला हमर घुरबै ले पोपी के सीमान पर आबैया कि नहीं आबैया। तऽ की करबै बाबा, जेबै घुरबै ले? हाँ, चलू महावीर जी, अबला के सपना जगा देने छै। अबले के ले सपना जगेबै? हाँ, चलू महावीर जी पोपी। चलियो बाबा। आ आता चलिए। ये नगर महावीर जी। बाबा। हाँ महावीर जी, हे हो महावीर जी, देख लो सती अबला के महावीर जी। लाली सेज पलंग पर सुतल है महावीर जी। सुतल छै। हाँ महावीर जी, एकर स्वामी महावीर जी। हाँ यो बाबा। एकरा छोड़ के 12 बरस केली वनवास जा रहल ये। केंदली जा रहल ये। केली जा रहल ये महावीर जी। हाँ यो बाबा। ई सती अबला।